मोला तो समझ नहीं आते, का सोचे कवि सम्मेलन रखे। त कब आए हस इहाँ? मजा। माफ करिहा भाई मन, आप मन ला कष्ट होइस, तेकर सेती। अगला कवि ला बुलाए से पहले एक शायरी सुनाना चाहत हन। स्वागत है, स्वागत है। कि आसमां में उड़ते चिरैया, जमीन पे रहते पशु, कि आसमां में उड़ते चिरैया, जमीन पे रहते इनके जैसे पशु, कि वृक्षों में है जीवन, इसकी खोज की थी जगदीश चंद्र पशु ने। चल छोड़ा भाई, बोले समझ नहीं आइस, कौन लगा, कोई रिस्पॉन्स नहीं आता। अगले कवि के स्वागत करा श्रीमान चप्पल अग्निहोत्री जी, चप्पल अग्निहोत्री, चप्पल अग्निहोत्री जी। आइए चप्पल जी। चंदन लिखा है भाई साहब, कैसे पढ़ते हैं? अच्छा, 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 चंदन, चंदन, सॉरी, आइए चंदन जी, आइए। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। मैं आज यहाँ, अरे, तैं तो वही हस ना, जो दिन मोर घर वाले देख के चिखला में गिर गे रहे। हाँ। मारा कनपट्टी ल उलर के बैठ जाबे। मोटो किस देखथस? गजब बेइज्जती। मैं जब निर्वस्त्र रहत रहें, तब के कविता पाठ करत हूँ। मजाक लागत तोला? हाँ? मजाक लागत तोला? मजाक लागत है, इसलिए तैं ओकरा बैठे हस। वो एक समय रहिस, अउ गुप्ता जी मोर समक्ष रहिस, वही मोर उपयोग करिस। सॉरी, सॉरी, सहयोग, सहयोग। भुला गे रहेंव, सहयोग। वो लड़का आ गे हे। हाँ, त अउ एकरे सानिध्य में मैं कविता पाठ करे बर सीखे हूँ। अउ आज मैं गुप्ता जी ला सहृदय धन्यवाद दे। गुप्ता जी, मोबाइल रख दे थोड़कुन, भाग नहीं जाते, तोरेच करा हवय। दिमाग खराब करके धर दे, पता नहीं कहाँ कहाँ से आ जात हे कवि सम्मेलन करे। चला ठीक है, कविता सुनात। आज मोर पत्नी से लड़ाई हो गे ना। वाह, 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 मजा आए।